से बोलिए शंकर भगवान की जय, सच्चे दरबार की जय। ए प्रिय बहनी बोला बोला। जब तैयार होके चर्चा में गुरु बहन लोग निकलेला तो ससुई बैठ के टुकुर टुकुर ताके ले का कहले हो? चलो चलो तारा हाथे ना लगी। आरो पूछी साड़ी कहाँ से लैल हो? कहाँ से लैल हो? कब खरीद के देलक हमर बेटा? तोहरे बेटा दिलो से। बुढ़िया जब गुरु बहन पतो तैयार होके चर्चा में निकलो तारी ससुई खिसियाइल बिया का कहती है कि कहाँ निकल गईली? कहाँ निकल गए? खाना के बनाई पानी के दी? पहले हमरा के चाय बना के दे तब जाई। तब तोरा चाय खाना सब दे तब जई है। कहती है कैसे कहती हो कि अरे होई तो यार निकली कि अरे चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर दुआरिये पर बैठे ले आ खेले कहाँ जाता रू केकरा से बतियावती है कहाँ जाती है ओकरा के देखे दो मिर्चाई लगा दिया पार। लेकिन जेकर नाथ भोलेनाथ हुआ नाथ कैसे होई हो? कहती है कैसे कहती है कि अरे होई तो यार निकली कि अरे होई तो यार निकली अरे चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर इसी हमरा बोरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो सास ताके टुकुर टुकुर खीसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर होई तो यार निकली होई तो यार निकली चर्चा में बहरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर इसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर इसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर इसी हमरा हाथ में कहतरी हो के ये दी है खाना बहू के ये दी है पानी कहिया दी है पानी हो गई दी है पानी कोहतारू चारा चामे हम जातो बानी हम जाते बानी हो हम जाते बानी के ये दी है खाना बहू के ये दी है पानी कोहेलू की चारा चामे हम जातो बानी कौन कोई शिव जी के कौन कोई शिव जी के हम हूँ पुजरिया हो तो सास ताके इसी हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर सास हमरा ओरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो तो सास ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो कि सास ताके टुकुर टुकुर ओ कहतरी ससुर का कहतरी आजुए छोड़ाए बहू तोहर रसलीला तोहर रसलीला हो तोहर रसलीला घूमतारू गावा गाई घूमतारू जिला घुमतारू जिला हो घुमतारू जिला आजुए छोड़ाए बहू तोहर रसलीला घूमतारू गावा गाई घूमतारू जिला घूमतारू मधुआ संगे घूमेलू कवितवा संगे पेन्ही साड़ी सोढ़िया हो तो सास ताके टुकुर टुकुर कहतरी कि हो प्रियवा संगे घूमतिया बिगड़ गई बिया। आ कहती कि पूनमी मधुआ के संगत कइले भी कभी से चर्चा में ना जाता छोड़े मधु
गुरुजी के कहत है कि शिव चर्चा में लिंग बड़ी सो ओकर संगे घूमत एकदम लिंग बानी। लेकिन हम छोड़े अब भोला जी के सिंह पर चढ़ जाता है जल ढारे खातिर। छोड़े साथे घूमता रही आ कोहेले गोरियावे ले हमरा के बबलू के बड़ी गाड़ी देवे ले। सुने जाती है। बोले दी हाँ बुढ़िया सूर्या के ताद कहली झटलो साथे कहाँ घूमता हाँ लेकिन हई सुन ली कि अरे घूमता रे मधुआ संगे अरे घूमे ले पूनमवा संगे अरे पेन्ही लाल सड़िया हो तो सास ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो ससुरा ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर टुकुर खीसी हमरा ओरिया हो मलवा ताके टुकुर टुकुर किसी हमरा बोरिया हो ससुर ताके टुकुर खीसी हमरा ओरिया हो मलवा ताके टुकुर टुकुर हाय केहू कितनो खिसियाई लेकिन हम गुरुजी के ना छोड़े। अरे एकदम लीन हो जा शिव गुरु में लीन हो जा। जय हो जय। बोले दी बुढ़िया के जितना बोलिया चर्चा में लागल रही न छोड़ी नाम ध्यान लगले रही गुरुजी में। गुरु जी दया करिए चलो चलो प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय। आई ए श्री धाम भक्ति चैनल के माध्यम से फिर से एगो हमार शिव चर्चा के भजन आइल बा। आप सबसे रिक्वेस्ट बा कि चैनल के सब्सक्राइब करी और ये भजन के अपन प्यार आशीर्वाद दी। देखिए एगो हमरे ऐसन शिष्या राजू बाबा पियर साड़ी पहिर के आ भोले बाबा के दुआरी बैठ के चर्चा करत या सुनावत या। जय हो जय हो। भोले बाबा से कहत तरी कि ये भोले बाबा ए बाबा भाई एगो पियर साड़ी वाली आइल बिया। भक्त तो ढेरे बैठल बा, केहू लाल साड़ी पहिर ले बा, केहू पिंक पहिर ले बा आ केहू पियर करिया मिला के कहत तरी कि ये बाबा है पियर की साड़ी वाली पर नजर फेर दी। कहत तरे कैसे हो कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके का करतरी का कि भंगिया धतूरा लेके अरे सब कुछ पूरा लेके कि चर्चा करेली एह दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली बाबा दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली शिव के करेली जय जयकारी पियर साड़ी वाली शिव के करेली दुआरी पियर साड़ी वाली। क्या बात है चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली चर्चा करेली अपना दुआरी पियर साड़ी वाली। बाबा शिव गुरु शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव गुरु शिव गुरु नजरिया फेर दिया हो शिव आ कैसे हो कि लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के फूल लेके लवंग इलायची लेके पूजा के कविता दीदी कि अरे बैठेली सड़िया सम्हारी कि है पियर साड़ी वाली जय हो हर महादेव। कैसे कि बैठेली सड़िया सम्हारी पियर साड़ी वाली बैठेली सड़िया सम्हारी
सुन बाटे गुरुजी आंगनवा हो। कहेली सुन बाटे गुरुजी आंगनवा हो। आ संगे संगे कविता दीदी का मांगतारी है नहीं आ जाई गोदिया में मांगतारी सुंदर लाला नावा हो। गोदिया में मांगतारी सुंदर लाला नावा हो। कहेली सुन बाटे घरवा आंगनवा हो। कहेली सुन बाटे घरवा आंगनवा हो। पूजा के सजवल बाड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजवले बाड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजवल बाड़ी थाली पियर साड़ी वाली। पूजा के सजवले बाड़ी थाली पियर साड़ी वाली। चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली। चर्चा करेली रोज दुआरी पियर साड़ी वाली। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। मैया पार्वती की जय। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। सच्चे दरबार की जय। आई फिर से शिव चर्चा में एगो बड़ा प्यारा भजन। पूनम दीदी कुछ भी फल फ्रूट लागल हो के भोले बाबा के नजर ना पड़े ना पड़ी। लेकिन जहाँ भांग धतूरा देख ली हैं तब तो उनकर कंट्रोले ना हुई। प्रिय बहन नजर वही पर भोले बाबा डाले ले। खोआ मलाई पेड़ा मिठाई कुछ न कुछ चाहिए ना भावेला उनके। कुछ न भाई एक एगो चीज भांग धतूर गांजा बेल पत्तर पर लोभा बस जाए। बस ये कुल चाहिए उनके। तो ये सखी बोला बोला। भांग धतूर तो ये सावन में पूरा जगह जोग भइल बा। एकदम जगह जगह जामल बिया। हाँ चले के भांग धतूर के दाढ़ी लियावे के चले के आ भोले बाबा पर चढ़ावे के आशीर्वाद पावे के सब गुरु बहिना लोग मिल के चले। कहे के बा कैसे कैसे हो कि सखी हो कि अरे भंगिया धतूरा वहाँ के झूमे डरिया। जब भांग धतूरे सावन में लहरे बा अब भोले बाबा के नजर पड़ले बा तो चले के चढ़ा दे। कहाँ रह जाए उनका से। कि सखी अरे भांगवा धतूर पर शिव जी डाले नजरिया। ओही भांगिया पर शिव जी डाले नजरिया। तो वही भंगिया पर गुरु जी डाले नजरिया। ओही भांगिया पर गुरुजी डाले नजरिया। ओहो भंगिया फुलाई गइले धतूरा जुआई गइले। भंगिया फुलाई गइले धतूरा जुआई। ओहो भंगिया फुलाई गइले धतूरा जुआई गइले। भंगिया फुलाई गइले धतूरा जुआई गइले। किया है रसवा से भर गइले पूरा बिल पोतरिया। सहे रसवा
बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की। जय हो। आई आज बहुत खुशी के बात बा कि फिर श्रीधाम भक्ति चैनल के माध्यम से ई शिव चर्चा रखल बा। भक्ति में बहुत शक्ति होला, लेकिन अति कुछ अच्छा ना हो। जब रावण के घमंड ना रहल पूनम दीदी, तो इंसान के का घमंड रही? ना रही हो, रखे के चाहिए हो। घमंड में दुनिया बा, घमंड जिंदगी झंड बा, फिर भी मन में लोग के घमंड बा। चर्चा हो, एक दिन के बात हो, शंकर जी पार्वती जी में बात होता। पार्वती मैया कहली कि हे भोलेनाथ, पर्वत पहाड़ पे रहत रहत मन उब गइल बा। हमू चाहतानी कि तनी देश दुनिया में चलती, शिष्या लोग के घरे चलती, मंदिर में चल के घूम के तनी मानव जन्म में मानव जाति के बीच में रह के आवल जाई, तो अपना शिष्या लोग से भेंट करके। शंकर भगवान कहनी कि ठीक बा, चलो, कोनो बात नहीं है। पार्वती मैया कहली कि काल शिवरात्रि हो, आज चले के हमनी के। गुरु भाई गुरु बहन कितना तपस्या करता, चल के दर्शन दे के तनी हमरो मन बा घूम के आई। शंकर पार्वती आदमी के भेष में धरती पे आ गई। अइले देखले कि शिवरात्रि के एक दिन पहले से पूरा घाट पर भीड़ लागल बा। जय शिव गुजता, ओम नमः शिवाय चारों ओर भक्त लोग आइल बा। केहू नहाता, केहू जल भरता, बड़ा अच्छा लागल। पार्वती जी कहली कि अब रउआ जाई अपन भक्त लोग के देखी, हम अपना शिष्या लोग के देखे। शिष्या लोग के बीच में पार्वती जी औरत के भेष में आवतारी। देखली कि सब लोग नहा के लाइन लगौले बा। पार्वती जी भी नहैली, नहा धोआ के अपन लाइन में लगली। देखली, कहली कि एगो हजामिन बैठल बिया। बूढ़ा हजामिन वही गांव के रहे। बुढ़ापा में कुछ काम धाम होखे ना पूनम दीदी, तो केहू बता दिहल कि शिवरात्रि आवे वाला बा, रंग थोड़ा सा ले लिह, नेल काटे वाला ले लिह, जाके बैठ जइह। दो चार लोग के हाथ पैर के नाखून काट दिह, रंग दिह, कुछ पैसा रुपया भेटा जाई। बूढ़ी हजामिन बेचारी जाके बैठल बिया। बड़ी लोग दूर से लाइन लगौले बा, शिवरात्रि के टाइम बा। एक एक आदमी के नाखून काट के, केहू 10 रुपया, केहू 20 रुपया, केहू 21 रुपया, केहू 51 रुपया देता। पैसा जैसे होता वो देता, अपना देता, पैसा धरतिया। पार्वती मैया पीछे लाइन में खड़ा हो गई। पूनम दीदी, पार्वती मैया के जब टाइम आई, पार्वती जी के लगे तो कुछ रहे ना। कहली कि देखो, हम कुछ लेके नहीं आई, नाखून तो तरह काटे के पड़ी, गोड़ भी रंगे के पड़ी, लेकिन हमरा लगे कुछ बाना। हजामिन भले कुछ रहे, दिल बड़ा रहे। पूनम दीदी कलश की कोनो बात ना, बहन पहले आवत तोहरे नाखून काट दी। कितना दिल उनकर बड़ा, कितना दिल बड़ा, बहुत बड़ा। बोलौली, नाखून कटली, रंगली, कहली कि कुछ ना चाहिए, तू जा भोले बाबा के दर्शन कर। पार्वती मैया खुश भैली, बड़ी खुश भैली। पार्वती मैया कहली कि देखो हमार शिष्या कितना भक्त, कितना अच्छा, फ्री में नाखून काट दिला सबसे पहले। बड़ी खुश भैली। हजामिन जब टाइम बीत गई, दर्शन हो गई, शाम भइल, अपना घरे गई। जहाँ पे झोपड़ी रहे ओइजा महल अटारी घर। जय हो हर महादेव की। बंगला, घर, गाड़ी सब कुछ भर गई। सोचतिया कि हो का गइल रातों रात, हमरा घरे सुतल रहे। फिर पार्वती जी शंकर भगवान चल गई लोग। अगला साल फिर महाशिवरात्रि के टाइम आवता। कविता दीदी, हाँ जी, फिर पार्वती मैया जिद कैली, कहली कि ना फिर असो भी चले के, कहीं पता चले वैसने हमार के भक्त हमरा के पुकारत होखे। शंकर भगवान कहनी चलो, तू कहता तो चलो चलो साथे। शंकर भगवान लेके फिर वही घाट पे गईनी, वही मंदिर के किनारा। लेकिन ओह साल हजामिन आइल ना रहे।
पार्वती मैया चारों तरफ देखो तारी, केहू नाखून काटे वाला नहीं, नहीं खे केहू गोड़ रंगे वाला नहीं खे। कहली कि हो ना हो बात का बा, पिछला बेर तो आई रहे, सब हम धन दौलत कोठा अटारी महल सब देहनी, अब की बार काहे ना अइली। पार्वती मैया गौवा में जाता रही पूछत कहली कि हो ने केहू हजामिन के घर बा, तो हाँ बात केहू बतावल। गली दरवाजा जब ठकठकौली, ओकरा के घमंड हो गल रहे। घर में से आवाज आयल के हाँ आ तो शिवरात्रि ह, ऐसन ऐसन बात बा। दरवाजा दरवान जाके दरवाजा खोलता। जब पार्वती मैया अंदर जाता रही तो सिंहासन सोना के लागल बई पर सुतल बड़ी हजामी। जय हो। पार्वती मैया कहली कि हो शिवरात्रि ह, सब लोग के भीड़ लागल बा आ तू ना गइलू। सुते रहे हजामीन पैरवा तर पार्वती जी खड़ा होके कहत रही, पैर से मार के कहती है कि हम तारा नाखून काटे वाली दिखतनी। ताहरा ऐसा आदमी हमरा घरे नौकर चाकर रखल बा। घमंड हो गए। शिव गुरु से भगवान दे देलक महादेव दे देले। घमंड कैलस। अब तो पार्वती मैया के दुख लागल, बारा दुख के बातें बा। शंकर भगवान ऊपर से मुस्कुराता रे, हंसता रे, कहता रे हो पार्वती तोहरे देहल संपत्ति हो, तू तो हमरा के कहेलू कि भरले के भरे नी जरले के जरे नी ना, तू का कइलू, तू जेकरा के देहलू उहे तहर कदर नहीं खे करत। जय हो। पार्वती मैया कहली कि देखो मान तनी धन दौलत कोठा अटारी सब भरल बा, महादेव के कृपा हो, महादेव के काम में ही जाए के बा, वही कृपा से तारा अंधन भरल बा। आ उहे शिवरात्रि के टाइम बा, चलो नाखून काट दो, अपन कर्तव्य ना छोड़े के चाहिए, चाहे जितना भी अमीर हो जाए। हजामिन अपना दरवान के आवाज लगा के कहती है कि वो दरवान एकरा के घर से बाहर निकाल। पार्वती मैया के पता ना कहाँ से ये औरत आ गई बिया, एकरा पते नहीं है कि हम कहाँ हई, रानी हई ये गांव के। पार्वती जी के जब घर से बाहर निकाल देता रही, ढेर गुमान ना करिया सुधा। पार्वती जी जब वापस चल गईली, ओकरा बाद जहाँ घर अटारी महल रहे पूनम दीदी, उहे झुकी झोपड़ी हो खंडहर हो गए। जैसे रावण के होल रहे, तो जब रावण के घमंड ना रहल तो हमनी के तो इंसान है इंसान। फिर अगला शिवरात्रि आइल, 1 साल हजामिन रोअली कि कब आओ शिवरात्रि, कब आओ कि फिर हम वही जा जाई। जब अगला साल शिवरात्रि आइल, फिर गईली नाखून कटली, धन दौलत तो मिलल, लेकिन घमंड ओकरा बाद कभी ना आई। तो इंसान के अंदर टूट गइल घमंड, महादेव जी तोड़ देलक पार्वती। तो इंसान के घमंड ना करे के चाहिए। भगवान से बड़ा कुछ भी नहीं है दुनिया में, सबका मालिक एक बस भगवान है। प्रेम से बोलिए भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय हो। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, मैया पार्वती की जय हो। आई बड़ी अच्छा, यह सावन के महीना आवे वाला बा। अगले महीना हो। अब भोले बाबा के दरबार में सब लोग हरा हरा साड़ी पहिर के सावन में चली। हरिहरे चूड़ी, हरिहरे टिकुली एकदम साट के चलल जाई देवघर में। टिकुलिया वो बाजी चेंज कर ले। हाँ वो बेरा चेंज हो जाई टिकुली सब लोग के। हरिहर साड़ी सावन में हरिहर बड़ी पसंद आवेला। कहे के बा कैसे हो कि अरे हरिहर टिकुलिया लहरदार, कि टिकुली सटल है बानी। हई सुनी पूनम दीदी कि यही रे टिकुलिया पर शिव के नमवा लिखल बानी। बढ़िया से लिखाइए, महादेव के फोटो होना चाहिए। प्रेम से बोलिए शंकर भगवान की। तनी रउआ है नहीं आ जाए, आ कोरस करो तनी। हाँ ये तो दिक्कत हो जाएगी। चल जाई कहे के बा कैसे कि हरिहर टिकुलिया लहरदार, टिकुली सटल है बानी। हरिहर टिकुलिया लहरदार, टिकुली सटल है बानी। हरिहर
टिकुली सटल बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी एही रे टिकुलिया पर शिव के नामवा लिखल बानी रे टिकुलिया पर शिव के नामवा लिखले बानी एही रे टिकुलिया पर गुरु के नामवा लिखल बानी रे टिकुलिया पर गुरु के नामवा लिखले बानी दिल से कोहरी ले जय जयकार टिकुली सटल बानी दिल से कोहरी ले जय जयकार टिकुली सटले बानी हरिहर टिकुलिया लहरादार टिकुली सटल बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी जिभिया पर अपना शिव गुरु के नामवा रटल बानी जिभिया पर अपना शिव गुरु के नामवा रटले बानी जिभिया पर अपना शिव गुरु के नामवा रटल बानी जिभिया पर अपना शिव गुरु के नामवा रटले बानी सुने ले गुरु मोर पुकार टिकुली सटल बानी सुने ले गुरु मोर पुकार टिकुली सटले बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटल बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी शिवजी के चारा चामे मानवा लगवले बानी शिवजी के चारा चावे मानवा लगवले बानी शिवजी के चारा चामे मानवा लगवले बानी शिवजी के चारा चावे मानवा लगवले बानी चर्चा कहराइब बारे बार टिकुली सटल बानी चर्चा कराई बारे बार शिवजी सटले बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटल बानी टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटल बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटले हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटल बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटले बानी हरिहर टिकुलिया लहरदार टिकुली सटल बानी प्रेम से बोलिए शंकर भगवान की मैया पार्वती की जय प्रेम से बोलिए भोलेनाथ की मैया पार्वती की जय हो। आज बहुत खुशी के बात बा भजन तो बहुत भइल पूनम दीदी बहुत आज एगो असली चर्चा हम कहे जातनी सच्ची घटना। हाँ देखी भक्ति कम करे बेस करे लेकिन सच्चा मन से करे। सच्चा मन से कर ऐसा ना कि बैठल बानी पूजा पर मन बा भूजा पर। ना ना ए में ठीक ना होला हो 10 मिनट पूजा पाठ करी तो भगवान के याद करके करी। अब जय शिव रोटतनी आ मन बाजे शाम भइल बा चले के बा मार्केट में लिट्टी समोसा खाए के लिट्टी समोसा ना मुर्गा मछली खाए के। अच्छा अच्छा तो ई सब ना भक्ति करी 10 मिनट करी 2 मिनट करी सच्चे दिल से करी बाकी पूरा दिन अपन काम करी लेकिन मन सच्चा रखी। कहानी हो एगो पति देव रहले आ पत्नी रहली पूनम दीदी। हाँ औरतिया बड़ी चलाक रहे जौन गुरु बहन रहली बड़ी चलाक रहली। पति देव उहे रंजीत खनिया सीधुआ रहले एकदम। हाँ हाँ बिल्कुल सीधा है सीधा एकदम ना कमास ना 1 रुपया ले आवस दिन रात सुतर रहस। अभी वो सुतले बा हाँ। जिलेबी खाने ना पत्नी परेशान हो गईली कहली कि देखी अब 1 बच्चा रहल 2 बच्चा भइल 3 बच्चा भइल अब ना कमाएम तो कब कमाएम। सही बात बा कब कमाए कब तक के सुतल रहे ना भजन भक्ति करतनी ना पूजा पाठ करतनी कुछ नहीं करत दिन रात सुतर रहतनी। जय हो जय कहले कि भजन भक्ति का होला हम नहीं जानत।
पैसा कमाइल का होला, नौकरी चाकरी हम कुछ नहीं की जानो। ओ देखो औरत उ का जानता जब कुछो नहीं खे जानता। औरत उब गई, कहलस कि इनकरा के आज घर से निकाल दे, निकालिए दे। खाना बनौलस, खाना के गईले ना देहली खाना, कहली कि तू घर से निकल जा, घर से निकाल देहली। और वो आदमी इतना आलसी, अब बस खाना तीनों टाइम पर चाहिए, टाइम पर चाहिए, टाइम पर खाना चाहिए, टाइम से चाहिए। बस एक दिन के बात हो, जब घर से निकाल देली, बगल में एगो मंदिर रहे पूनम दीदी भोलेनाथ के, वो मंदिर पर चर्चा होत रहे। बताओ ई जई गईले, रास्ता में देखले कि चर्चा पूजा पाठ होता, भूख तो लागले रहे, खड़ा हो गईले, सोचले कि कुछ मिल जाई, प्रसाद उरसाद तो खा ले पेट भर जाई। बस खाली अपने पेट भरे के हाल जाने, बस बच्चा का खाला का खाला कुछ ना। जब चर्चा खत्म भई, केला सेव अनार हाथ में प्रसाद मिलल, खैले, कहले कि तो बड़ी अच्छा बा। साधु जब लोग जैसे निकलल लोग कहले कि साधु बाबा हमके अपना साथे रख ली। ई तो बुझता रहे कि भाई सेव संतरा खाए के मिली दोनों टाइम, कहले के हो जाम कोठे। हाँ अब का होता, साधु लोग कहल कि चलो कोनो बात ना, चलो भोलेनाथ के मंदिर में दरबार में तरह के लेके चलल जाई, लेके ले गई लो। लेकिन कहल लो कि एगो काम करे के पड़ी, हाँ 2 टाइम बैठ के घंटा ओम नमः शिवाय जाप करबे के परबे करी, जब बाबा के साथ में रहे करे के पड़ी। ओम नमः शिवाय तो अब हमनी के साथ में जे रही गुरु बहन सब के ओम नमः शिवाय करे के पड़ी, करे के पड़ी हो। कहले कि चलो भाई खाना भूखे रहला से अच्छा 1 घंटा बोल दे ओम नमः शिवाय, साकार ले गईले। कम पेट तो हमर भर जाई ओम नमः शिवाय करे से, ओम नमः से तो भरी कम से कम लगले ओम नमः शिवाय के जाप करे, सुबह 1 घंटा शाम के 1 घंटा। अब बढ़िया बढ़िया खाना वो मंदिर में मिले लागल, खाए लगले। आ जाता शिवरात्रि के टाइम, सुबह उठ के 1 घंटा ओम नमः शिवाय कह के खाना मांगे गईले। साधु बाबा लोग कहल कि आज खाना ना मिली आज रंजीत, आज शिवरात्रि हो, आज सब कोई उपवास करेला, सबके उपवास करेला। ई कहले शिवरात्रि का हो, कहले कि तारा ना बुझाई, आज भगवान के दिन हो, आज सब लोग उपवास रही। कहले कि हम तो मर जाए, हमरा तो खाना चाहिए। हाँ वो तो खाने पर जियस। हाँ हमरा से शिवरात्रि करवाइबू तो हम महारात्रि देखिए ना पाई। अब कहल गई कि ना आज खाना ना मिली, आज पूरा जगह कहीं एने खाना ना मिली, का ना बनी ना मिली, सब लोग उपवास करे। जय हो शिव गुरु। साधु बाबा के गोड़ ध के रोए लगले, कहले कि बाबा हम मर जाए। बाबा कहले कि ठीक बा, अगर तारा मर ही जाए के बा, एगो काम करो, तारा जिए खतीरा थोड़ा सा आटा ले लो, चल जा नदी के किनारे, अपना के अलग बना के खा लो। आज मंदिर में खाना ना बनी आज 1 किलो आटा ले, आलू जौन भी अपन सामान रहे सर सब्जी के लेके गईले, समुद्र के किनारे आटा सान के रोटी बनौले। लेकिन साधु बाबा कहले कि खाए से पहले शिव गुरु के याद क के आ बोला के आ जौन भी बनई ह खई ह, शिव गुरु के खिया के खई ह, भोग लगई ह जरूर। गईले 3 गो रोटी भइल पूनम दीदी, 3 गो रोटी बना के धल हेले, सब्जी पकौड़ी जौन भी बनल बना के धल हेले। कहले कि शिव गुरु आई भोग लगाई, आई। अब बोलौले शिव गुरु के राजू बाबा कैसे भाव में आवे के बाद बोलाल जाला बड़ी भाव से, शिव भाव से बुलाओ तारे कैसे कि शिवनाथ आइए मेरे नाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिवनाथ आइए भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिवनाथ आइए भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शिवनाथ आइए भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। भोले
बाबा सुनी कहनी कि बड़ा सच्चा इंसान बा, पेटू तो बा लेकिन बोलावा तो कम से लेकिन कम बोलावता। हमरो खाए खाती। भोले बाबा सुनल ले, तो भोले बाबा अपना पार्वती मैया के लेके आ दोनों जना आइल लो। अब तो पूनम दीदी रोटी बा 3 गो आ 2 जना उहे बालो। अभी सोचता बेचारा कि लो 3 गो रोटी है, 2 गो उहे लो खाई लो, एगो में हमार पेटवे ना भरी। आई लो बैठल लो, कलश की जल्दी खाई लोगी, एक के गो रोटी खाए लोगी ताकि एगो हमहू खा ले। एगो हमहू खा ली। शंकर भगवान रोटी खैनी, पार्वती मैया खैली। शंकर भगवान कहनी परीक्षा लेवे खातिर कि हो बड़ी अच्छा बा, आधा आधा दे देबो। कहतन ना एगो बढ़ले बा, काहे दी, रउआ के दे देम तो हम का खाए का खाए। पेट पर। पार्वती जी मान गईली, चल गई लो। घरे आई तो कहता कि साधु बाबा 3 गो रोटी भइल ह, 2 गो उहे लोग खाइल हलो, एगो में पेट भरल नहीं खे। फिर अगला शिवरात्रि आई, फिर वैसे ही चलल अपन। कहलस कि ये बेरी तनी आटा ज्यादा दे देब लोग, ज्यादा दे देम। 2 आटा ज्यादा 2 किलो 3 किलो मिल गईल। गईल बेचारा बनौलस, ए बेरी बनौलस 6-7 गो रोटी। हाँ फिर बना उना के फिर वहीं बुलावता, कहता कि हे बाबा कि मेरे नाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। शंभुनाथ आइए, भोलेनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। जय हो भोलेनाथ आइए, शंभुनाथ आइए, अपने भोजन का भोग लगाइए। भोलेनाथ आइए, शंभुनाथ आइए, मेरे भोजन का भोग लगाइए। अब की बात पूनम दीदी गजब कहानी भई। शंकर जी, पार्वती मैया, गणेश जी, कार्तिक जी, बतावा बसहा भी सब कोई बसहा लेहले जुट गई। आय अभी देखत अब एकरा पसीना छूटत। रंजीत के रोटी तो 7 गो, 6 आदमी 7 आदमी उहे लो, का बची खाए के। आज आफत पड़ गल पहले वाला। फिर खाना परोसलस, आज तो शिवरात्रि आधा हो ही जाए। आधा हो ही जाई। अइले सब कोई के खाना परोसलस, बड़ी खीस में रहे। कहता कि भगवान हम 1 आदमी के बोलावे नहीं, रुआ 7 आदमी काहे के आवे नहीं, काहे के। जब खाना पीना हो गई, सब कोई खा पी लिहल, लेकिन एकरा मन में पिछला शिवरात्रि के भी बेचारा उपास रहे, कुछ कृपा हो गई। ए शिवरात्रि में भी 1 रोटी बचल, उपास रहे, कृपा हो गई। तीसरा शिवरात्रि आई, जब आटा चावल बांध के लेके चलता, साधु बाबा के मन में पाप आयल कि हो न होई, झूठ बोलेला। हाँ। आज हम बरसों से तपस्या कैनी तो कोनो देवी देवता ना अइले, आई हमेशा हर बार कहेला पेटू महाराज कि भगवान आके खा के गइल, बता। 1 रोटी बचल। उनका मन में पाप भइले। शिवरात्रि के जाके समुद्र के किनारा से कहले कि आटा चावल तो देम, लेकिन हम अब की बार देखेम कि आखिर सही बोलता कि झूठ बोलता। का करता यहाँ का आटा चावल करता। आके कहेला कि 1 गो रोटी बाचल ह। बता। जब गइले देखले, इहो चलाकी कइलस, कहलस कि ए बेरी बनाए बना, ए बेरी उलो आइलो तो आदमी गिन के खाना बनी, तब बनी चलाक रहे। फिर बुलौलस, चलाक हो गए। हाँ फिर बुलौलस। देखो तरह के पूरा देवलोक के देवी देवता उपस्थित, ब्रह्मा विष्णु महेश, पूरे सृष्टि के पूरा सृष्टि के सारा देवता लो हाजिर। कहता कि अब की बार हम बनौले नहीं खी, अब की बार रउआ सब बनाई आ खाई, हमरो के खियाई। शंकर भगवान खुश भइले, भक्त के सच्चाई देख के दिल साफ रहे, के चाहिए। पार्वती मैया आटा सानतरी, हनुमान जी समुद्र से पानी लेके आके देता रहे, केहू लकड़ी तुरता। पूरा देवलोक में हाहाकार मच गइल कि आज देवी देवता के हाथ से खाना बनता। एगो भक्त खतीरा, एक भक्त भक्त बैठल बा,
खाना तैयार हो गई, खुशबू एकदम स्वर्ग में गई, इंद्र भगवान तक पहुंचल, सारा देवी देवता लोग हाजिर प्रसाद खातिर। हाँ कि मैया पार्वती के हाथ से खाना बनल बा, प्रसाद मिल जाओ। प्रसाद मिल जाए। बड़ा साधु बाबा, हाँ साधु बाबा देखो तारे, साधु बाबा के कुछ दिखत नहीं खे। पूनम दीदी जब लगे अइले कहले कि रे ते तो रोज कहले कि देवी देवता आवेले, कहाँ केहू बा? केहू नहीं खे। कलश की देखी ओदे पार्वती जी, ओदे शंकर भगवान, हेदे सारा देवता, ओकरा के लौकत रहे। ओकरा के लौकत रहे, बाकी केहू के नहीं खे दिखत। जब खाना बन गइल, तैयार हो गइल, सब लोग खा ले हल, अभी रोता पैर पकड़ के, कहता कि हमरा गुरु जी के भी ऐसन करी कि दिख जा, दर्शन दी। शंकर भगवान कहले कि केंगा दर्शन दी, इनकर मन साफ नहीं खे। साधु तो बाड़े, मन साफ नहीं खे, मन साफ नहीं खे। तब जाके साधु के बुझाइल कि साधु के भेष से ना होला भाई, मन साफ होके के चाहिए, तब भाव भक्ति होके के चाहिए। जब पैर पकड़लस, कहलस कि देखी हम तो खाए पिए ला आदमी, भक्ति भाव ना जानी, लेकिन यहाँ के तो बरसों से राउर तपस्या कैले बनी, यहाँ के दर्शन दे के जाई। भोले बाबा कहनी कि चलो तू भक्त हुआ, तो चेला के वजह से, चेला के सच्चाई दिल के वजह से आज गुरु जी के भी हम दर्शन देतनी, वरना ई दर्शन के लायक अभी भक्ति नहीं खन कैले, पाप कैले बाड़े। अब पैर पकड़ के माफी मांगले, कहले कि चली आज के बाद से हमू पाप ना करे, सच्चाई पर रहे। आ दोनों जना के दर्शन देले, पूरा सृष्टि के देवता लोग के दर्शन भइल और सब कोई धन्य हो गई। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय, भोलेनाथ की जय, मैया पार्वती की जय हो। प्रेम से बोलिए शिव गुरु महाराज की जय, हरिंदर भैया, नीलम दीदी की जय। देखी हमें शिव चर्चा में अइली, आ जैसे शिव चर्चा के धुन सुननी हो, ए चर्चा में आओ तो ही ए मधु गुरु बहिन, हाँ भाई, एक एगो दिल बा, हाँ और वो भोला जी से लाग गइल बा। जय हो। दिल तो प्रिया कहीं बहिन, रहे। एक एगो दिल बा, हाँ। और वो भोला जी से, शिव गुरु से हमर लाग गइल बा। बस करे एके से लागल। लगैला में फायदा बा, दुनिया में कुछ नहीं खे। ना ना केनहो दिल लगावा मत प्रिया, एक जगह खाली है भोले जी से दिल लगा लगा। करे से बेड़ा पार बा। हाँ कहे के बा कैसे हो, कैसे हो, कि अरे सुनते चरा चमन भइल बटे पागल, ओ हो। अरे होले होले से। अरे सुधा गुरु बहन तनी खड़ा हो जाए, नहीं नौकी दुल्हन आइल बड़ी घूंघट में आके, होले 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 बा, कहे के बा कैसे हो, कैसे हो, कि अरे सुनते चरा चमन भइल बटे पागल, अरे होले होले से। देखिए हमार दूगो भौजाई हाँ आज ए शिव चर्चा में, है बड़की भौजाई है, छोटकी भौजाई, आज बिया का कैली है भौजाई, है नौकी भौजाई हमार, हाई पुरन की हो। हाँ आंटी जी, ये मौसी, हाँ आंटी जी अभी आ जाइए, खड़े हो जाइए लाल साड़ी में। एगो दिल बा उहो भोला के आज दे देवे के बा, जय आंटी, ना तो ये दिल कहीं एने ओने लग जाई तो दिक्कत हो जाई। जाए जल्दी लगा कहे के बा लीजिए। कैसे हो, इन्हें ना और लगा। देखी ई शिव चर्चा रखल बा रवि देव जी की यहाँ, आज हमनी के रवि देव की यहाँ मौजूद बनी सो ना, उहो के मलिकाइन के अबे खींच के ले आवे के बा। कहे के बा कैसे, कैसे कि अरे सुनते चरा चमन भइल बटे पागल, अरे होले होले से। आ कैसे हो, अरे ये कहीं को दिल बा में सीना के भीतरिया, ई दिल लागल बा भोले से। अरे ये कहीं को दिल बा में सीना के भीतरिया, ई दिल लागल बा भोले से। ये कहीं को दिल बा में सीना के भीतरिया, ये दिल लागल बा भोले से। जय हो। जय हो। चर्चा में रोजो आइले भंगिया धतूरा, लाइले चर्चा में रोजो आइले भंगिया धतूरा लाइले। भंगिया धतूरा कविता हमार नौकी भौजाई लेके हाजिर बड़ी। हाँ चढ़ावे हाँ चढ़ावे खातिर कहे के बा,
कि अरे बेल के पतोहिया के तुरी तुरी लाइनी अरे गोले गोले से भोले बाबा के भांग धतुर बेल पतर ही शोभेला और कुछ ना मन भावेला। तो तनी कमर हिला के शिव चर्चा में कहे के बा कैसे कि अरे बेल के पतोहिया के तुरी तुरी लाइनी गोले गोले से बेल के पतैया के तुर तुर लाइनी गोले गोले से अरे कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ई दिल लागल बा भोले से अरे कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया यो दिल लागल बा भोले से अरे कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ई दिल लागल बा भोले से अरे कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ये दिल लागल बा भोले से गुरु से नहिया लागल बा भक्ति में मनवा पागल बा गुरु से नहिया लागल बा भक्ति में मनवा पागल बा प्रेम से बोलिए शिव गुरु महाराज की जय। और तनी झूम के कहे के बा और जितना है आगे लोग गुरु बहिन लोग हाथ है बांध के बैठल बा सब कोई हाथ उठा के आ प्रेम से ताली बजा के कहे के बा कैसे कैसे कि अरे मधु प्रियंका गावे शिव चर्चा अरे टोले टोले से कैसे कि अरे कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ई दिल लागल बा भोले से अरे कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ये दिल लागल बा भोले से अरे कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ये दिल लागल बा भोले से कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ये दिल लागल बा भोले से कहीं को दिल बाबे सीना के भीतरिया ये दिल लागल बा भोले से प्रेम से बोलिए शिव गुरु महाराज की जय हरिंदर भैया नीलम दीदी की जय।